तफहीम इकबाल किस्त 867 पेश अत सिलसिलस तहत अल्लामा इकबाल सिंह किताबे रमूज बी खुदी मज इंतखाब तहकीक तरतीब बशीर मंगवलपुरी तहरीर आवाज़ मकबूल फाइक इन गुहर अज बहर बी पायान्यूस्त माक यकजानिम अज ईसान्यूस्त तान इन वहदत दस्ते मारवद हस्तिये मा बा अबद हमदम शवद इन गुहर ये मुख्त यानी दीन फितरत तो वहदत मिलत अज बहर बी पायान्यूस्त छे तम सिंध यानी रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंदे वशाल सुद्र मज मुराद दरियाई रहमत मज माक यकजानेम यानी मिलत इस्लामिया युस ये यकजान छे अज एहसान उस्त छु तिहुंदु एहसान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तान इन वहदत दस्ते मारवद योताम ये वहदत मिली साने अथो मज साने कुनि कोतही कनि मोकल न कह यानी योताम ये वहदत मिली कायम छे हस्तिये मा सन यानी मिलत बैजा हज हस्ती बा अबद हमदम शवद अबदी हयाती सत हमदम सपदे इन गुहर अज बहर बी पायान्यूस्त माक यकजानिम अज एहसान्यूस्त तान इन वहदत दस्ते मारवद हस्तिये मा बा अबद हमदम शवद अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह छे अरकान असासी मिलिया इस्लामिया रुकन दोम रिसालत उन्वानस तहत रकम तराज जे ये दीनी फितरत तो वहदत मिली हज मुख्त माल छे रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंदे दरियाई रहमत देन यानी मिलत बैजा युस अकी नाल कर कड़ित छे ये तिहुंदु बार एहसान योताम बाहम इतिहाद इतफाक बरकरार थावो सन हस्ती छे अबदी हयाती हज वाज़ह पट हकदार समात खतर सठा शुक्रिया। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।